देखना हे तिला था। अतना हीरो बन के कहाँ जावत हस? शूटिंग में। काखर? आज ही बताहूँ। काखर शूटिंग में? पहुँच के बताहूँ। चलो बैठो, बैठो, बैठो। ये तोरे गाड़ी? हाँ। तोर गाड़ी तो हाथ परेगी। ये मोरे हो। चलो। चल यार, मस्त। संगवारी हो, हमन जावत हन बहाना, बहाना वाला बोले रहे कि रोड ला बनवा के रखू करके। देखो, कतना धुर्रा उड़ात हे, कतना ऊबड़ खाबड़ हे नहीं। बोले रहे हो पीछे रे ब्लॉग वीडियो में या फिर शॉर्ट मूवीज में बोले रहे हो, लेकिन अभी तक से नहीं बने, कतना दिन बाद आत हो। और वहाँ का हुआ थे वाला, अब पाउडर वाउडर के कमी हो, टूरी मन ला तो ये रोड में आए का पाउडर पूरा बाटे देखो। अब दूसरे का रोड पक्का गली। एती गांव अंदर ला बनाए हे ना, वो बीच रोड ला, रोड ला कहा तो, रोड ला, रोड ला कहा तो। सड़क, सड़क, सड़क। सड़क योजना चलत हे। अभी मतलब पार्षद बनना, देखो इसने हाथ रखे। कहाँ है लोकेशन में, लेकिन कहाँ है बाकी जगह में, जेमन आए हैं ना। चलो देखथन गाइस, कहाँ है फोन लगवा। अब वहती होही त वही दे, वही दे, वही दे। वो साइड में गए नहीं वैसे, वो ये टाइम यहीं तक बस घूमे हैं। और सबसे बेस्ट लोकेशन वो दे गेट वाला वहाँ पास पहांदा। अधिक सबसे ज्यादा शूटिंग वाला एरिया यही हरे। फोन लगा ना था। लगाते इधर ही ले। उठा ना, उठा ना, थोड़ा ज्यादा समझ नहीं। मोला नहीं पता। कहाँ है स्पीकर? हेलो। कहाँ पहुँचे हो? हमन तो ये दे, मैं सुबह शूट करे रहे, तीन तरिया का ना यार। साक्षी है, दूसरा घर में तैयार हो। तो तुमन कहाँ हो? मैं चौक पे हूँ, आना, चौक पे आओ। चौक में। कौन सा चौक में? वो दुकान है बेटे में? हाँ। हाँ। मोबाइल। इही बैठ गई नहीं कोरवा। हाँ। तो धुर्रा धुर्रा हो गया संगवारी हो, हम लोग पहुंच चुके हैं। अब ये हरे हीरो, जेकर एल्बम शूटिंग में आए हन हमन। हमन उतर गए गाड़ी ले, एहू उतर गए हवे, अउ एकरे शूटिंग में आए हन हमन एदे। ए भाई हीरो हरे एदे, एकरे शूटिंग में आए हन। अउ एक झन परिचय घर में शूटिंग के मतलब व्यवस्था रखे थे। यही होवत हे, हीरोइन हे तैयार। कहाँ हे त हीरोइन हे यार? ए होवत हे रे, हीरोइन हे तैयार हे रे। एकदम। साइड हीरोइन, साइड हीरोइन। हमार मोबाइल हरे, हमार मोबाइल। एला कोनो नहीं जाने ला। एला कोनो नहीं जाने। वही दे, वही दे, वही दे, वही दे। देख भैया, रचले टूट टाट मत जा। हाँ, नारियल पानी, नारियल ले 20 ठन रोज पीहूँ कही, पतली हूँ कही। तब बने रहो ब्लॉग में, अभी शूटिंग चालू होही। अंदर में कैसे करते? संगवारी हो है, एक साल में डौकी खोजा, तभी तो डौकी कोई एकर लायक डौकी होही ते, मन इच्छुक होही ते, मन जरूर कमेंट करिहा। क्वालिफिकेशन बता दे भाई कहूँ। एकर लोकेशन कहाँ रहते सर? कचना, कचना। कचना उनको कहाँ जाते तो वही पूछ लो, तभी तो। का हरस बता ना, का ओती बता ना। ओड़िया हर, ओड़िया। ओड़िया हर, तो ओड़िया में का टांडी हस, का हस, कैसे वाला का? नायक, नायक। नायक भाई, खलनायक बोल, नायक हूँ किसी नहीं, वैसने वाला रे भाई। देख रहो, नायक कस तो नहीं दिखत हे यार, खलनायक कस दिखत हे। मिल जही, मिल जही, मिल जही, बनी, बनी, बनी। ये हंसे बर आए हे। तो मैं हंसे बर आए, मोला बस हंसना ही है। मोला बस हंसना है गाइस। निकल गए, मन पकड़ा गए। मैं नो हो के भागी। रेडी हो गए, फाइनल, एकदम फाइनल। ए दे, ए दे, कैसे दिखत हस सोनू, नहीं बता, ए दे, एकदम। अभी फिर जाबो अभी शूटिंग में, एकर बचे दे चलत भाई के अभी टचअप पे बैठ के। अब एक का हरे तेला कमेंट में बताहू। ये 2001 से 2010 तक के बस मिले, अब मिलना बंद हो गए है। ओकर बाद बताहू ये देला कमेंट में। ये बताही साक्षी, का है साक्षी है? ये वो कौन सा मोबाइल रखत हे ओमा? वो वाला, छोटे वाला मोबाइल। कीपैड, कीपैड। तो मोबाइल के नाम बता ना। नोकिया। नोकिया, नोकिया कंपनी के मोबाइल रखा है एमा। मैन्युफैक्चरिंग मुंबई के हरे, वहाँ दे। गिरिराज मुंबई कहाथे। सुबह वाला शूटिंग ला यहीं करे रहिस एकर मन के, आप मन देखे हो। ये मन करे रहिस, पूजा वूजा, साक्षी रहिस हे, लेकिन बीच में तो चौरा रहिस, कहाँ है? अरे, अंगना में आऊ चौरा एक नंबर हवे, रील बना बर मस्त लोकेशन। एकदम मस्त पेरा वेरा है यार, बेहतरीन। तो यहाँ आहू संगवारी हो, आप मन रील बनाए बर एकदम फ्री, फ्री बरकरार टाइप से फ्री, मतलब चाय तक वो दे देथे, पिए ल मांगबे त। ऐ, तेली मन काहे नहीं दे कहा? लेक्चर देत हे। वही। तू मन हरो गा, भुला गे रिहिस कि हमू मन हरन कहि के। ए, इहाँ बांध के रखथे, कोन ला ए दे मन ला। तो यहाँ से हमन जावत हवन अब दूसरा लोकेशन हवे, शायद इखर मन के वहाँ जाबो और शूट होही। अभी घर ले निकलत हन। का हो? दीपिका। देख के दीदी फटकी। महू ल सिखा देना। हैं? महू ल सिखा देना। ए, है ही नो है यार, एक चाबी हरे रे। कैसे लग, अच्छा, एती तो हवे, वो निकाल तो रे। कति बटन हे एखर? कति बटन हे एखर? ए रे, सर के फोन आथे, जल्दी चलो। निकलथन, निकलथन, निकलथन। ए, का है? कहाँ है बटन? हाँ, ना, ना सर, एदे हो गे, हो गे, हो गे, निकलथन। तो दीदी, ये दे मस्त अब चलात हे बुलेट। हाँ, हाँ, हाँ। अब महू ल सिखा देबे ना। नहीं दादा, गिरा देबे। सुन ना भाई। हाय। हाय। ए, तो, तो। निकल गया बुलेट धर के। मोला भी चलाए बर सिखा देहू। अब जात हन। दीदी, ओकर जी दुकुर दुकुर होवत हे भाई। देख के ले जाबे बोलत हे। अउ चले गे धर के। अइसने महू ल सिखा देतिस त महू फड़ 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 चलाते। चलो। चला लेथे वो जाने। वो ना भले ते एक बार एक्टिवा में कसन बैठे बर, मैं बड़ डरात हूँ एक्टिवा में। हाँ, आ रहे हैं ना गाड़ी में, ये बाइक में, जात हन कार में। एखर जी पोक पोक होवत हे। दे बर दे दे गाड़ी, लेकिन पोक पोक होवत हे। हमन पहुंच चुके हैं लोकेशन में, तो लोकेशन तो बताए के जरूरत नहीं पड़े आप मन ला। अब ये शूटिंग वूटिंग के पूरा तैयारी अब होही यहाँ से फिर से। सेकंड से बचे हीरो हीरोइन। ये हरे लोकेशन। अधिकतर रील, ये अधिकतर एल्बम तो यहीं शूट होथे। कैसे वो? तोरो मन के इहें हो रहिस नहीं? साक्षी, प्री वेडिंग में आए हस। अतना झन, अतना झन आए ना मन, हाँ, हाँ। Same same cover, same same, same same cover. हाँ। सेम सेम कवर हो। फूल ला साक्षी दे के गिस हवय। अब दीदी ल देवत हूँ मैं, हाँ। धन्यवाद भाई, मुरझाए फूल दिए बर। गाइस, जिसको ढालो तो स्वागत है आपका। अभिनंदन, स्वागत। अतना एक झन पुष्प धराथे, एक झन एका धराथे। स्वागत है। इधर के व्यथा को दिखाएंगे हम। ये प्लास्टिक की कंपनी है। हाँ, ग्राम पहांदा में हमने आमा बगीचा के नीचे में महुआ बगीचा। कंपनी खोले। महुआ बगीचा। हाँ, महुआ पेड़ है। अच्छा। Sorry guys, mistake. हमने महुआ को आमा समझ लिया था। उधर है आमा। आमा तो उधर है। होगा, कोई बात नहीं, आमा महुआ दोनों हरे। तो अभी शूटिंग स्टार्ट होवत हे। अभी पिकनिक चला। तो शूटिंग हो चुके हे स्टार्ट। अउ हमर हीरो यहाँ पास हवय, हीरोइन ला देखत हवय। रुपेन तो तैयार हो गया। आय? रुपेन तैयार है घर वाली बनने। देखो, हमारे घर वाले मन के वीडियो देखते हैं, हम हंसी मजाक करत रहते हैं। घर वाले मन नाराज हो, जरूरत नहीं है ना रवि। बस जस्ट कॉमेडी। कॉमेडी करत रहते हैं। हमर मन के हिंदी इंग्लिश चलत रहिथे ना दीदी। एकरो मन के आज सब लैंग्वेज मिक्स है ना। एकरो मन के एल्बम में आगे। हाँ, ठीक है। हाँ। हाव। ठीक है, ठीक है। लेकिन हमन कब करबो नहीं पता। लेकिन करबो बहुत जल्दी। एल्बम करेगा। Pre wedding shoot. Pre wedding shoot. अभी ना अगले महीने शादी में एंजॉय करना है बढ़िया। हाँ। ठीक है। बुलाही तब तो दीदी। अगर ब्लॉग में देखा तो ये दिव्या साहू हा, तो वैसे तो मैं तो आबेच करूँ, बाकी मन भी आही। मोला बताए कौन कौन ला बुलाहूँ करके। हाँ। तो देख ले हमर ब्लॉग ला, अउ तोर शादी में भी इसने ब्लॉग बनाबो, हम एंजॉय करबो, ठीक है दिव्या? एक बार फिर से बोलबे का? मनखे मन ला बनात हे। हमू मन मांग के का? पीना ना पुआना। ओती से। दुनिया ला बताना जब। अब यहाँ हीरो के कोदू बनावत हे। कोदू। तो गाइस, हमारे ये बढ़ा था। अभी 12वीं पढ़त हूँ। कॉलेज करत हूँ ऐसे। पर नहीं, मोला पूछ। हमारी हीरोइन से हमन कुछ सवाल पूछना चाहते हैं। हाँ, चलो। हीरोइन, ता कतेक साल? कितना पढ़त हो? रिपोर्टर मतलब पहली कॉलेज करत रहे, अभी 12वीं। पिछले बार के रिपोर्ट में गलत है, 12वीं पढ़त रहे, फिर कॉलेज करूँ कहत। नहीं, कॉलेज हो गया, अभी 12वीं पढ़त। अच्छा, ओकर बता था। वैष्णो वाला नो है। जंगल झाड़ी में रिसेप्शन में। देखो। फोटो ता खिंचवाबो, ता वो पहले गिर गई। कैमरामैन। पहले वहाँ खींच लेते हैं। हो गई टीना। रिसेप्शन में आए हैं ना, भात वात की व्यवस्था होती है, दिखा दे वही टाइम हमें। तहू ले लेन तो अकेला काबर बैठे और बीच में अपना ढाबा। संगवारी हो, वहाँ शूटिंग करत रहे ना मन, अब शूटिंग हो गए, पूरा पूरा कंप्लीट हो गए है, सब चीज़ शूट हो गए है। अब यहाँ खाना खाई, बाकी अड्डा तो पता है सब झन ला कि ऑलमोस्ट पहांदा में शूट करे के बाद खाना ही खाते हैं। एकर भूख के मारे बेचारी एकदम पतली हो गई है। देखो, ये दे एकर बर ये दे टेबल वेबल लगी है। एरिया तो पता है सब झन मन ला यहाँ के। यहाँ बैठबो खाबो, डायरेक्टर साहब बैठ गए हैं। सबसे पहले मैं खाऊँ कहाइसे, सबसे पहले वो खाही, फिर ओकर बाद हमन खाबो। ओला पहले भूख लगी, ओकर बाद खाबो हमन। सब में ना वो, ते कुछ कहना चाहत हस? भूख लागत है? भूख नहीं लागत है। ये कुकरी खाए, कुकरी। पतली होना कहा था, आज उपास है कर। भाई के ना कतना खाओ, उठो ना, चलो। वाह, इतना खा डरे हो। तेल खा। नमक ला। शुरुआत कर। महू बना दो तो। हम मोर बर चार ठा रील ला ही बिगाड़े हे भाई। म्यूट बोले, चलो म्यूट बोले। गाना गा, चल गाना गा। समाचार। समाचार। तो नमस्कार। मैं आप सब लोग से ये कहना चाहती हूँ कि आजकल के बच्चे लोग छपरी जैसे मार मार के डांस करने आ जाते हैं, तो बच के रह, बच के रह। छपरी लड़के लोग से। आजकल की लड़की लोग तोता कलर पहन के आते हैं। लिपस्टिक लगा के, लिपस्टिक लगा के। तोता कलर के कपड़ा और लाल लिपस्टिक। गाइस, मैं दोनों कपड़ा लेके आया हूँ, दोनों कपड़ा यूज होना चाहिए ना भाई। मैं गर्मी लगा जिससे कपड़ा चेंज कर लिया। हाँ, भले जैसे जैसे कपड़ा, जैसे भी कपड़ा। समझा दे साक्षी वाला। महादेव घाट। ओ, बाय बाय। तो गाइस, हम लोग यहाँ पर अपने डाइनिंग टेबल पे बैठ गए हैं। और ये 2 इन 1 है गाइस, इसमें आप सो भी सकते हैं, खा भी सकते हैं। अपन मन खात हे, जब हमन मन बर काहीं नहीं आए थे, कुछू नहीं आए, जुच्छा बैठे थे भाई, जुच्छा बैठे थे। आगे, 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 आगे। तो चालू हो गए गाइस ईटिंग फिटिंग, देख सकते हो एकदम। ये बकरा हरे, अउ ये है ना कुकरी के रसा हरे, ये है, अउ ये है ना, ये बनाए, का बनाए है? अंडा भुर्जी, अंडा भुर्जी हरे, अंडा भुर्जी। कमेंट करके बताहू कि ये का हरे तेला, ठीक है? एकदम सेम बने काबर के ना वो, एकर फेवरेट कोको बोको। यहाँ पास पूरा हे, हाँ, का बोलथे दीदी, शूटिंग ह कंप्लीट होके एखर मन के अलग अउ बाचे हुए हे, तेला करत हवे। त गाइस, तुमन रुपेन, रुपेन तो सुने हो, रुपेन भाई देख लो, ये रुपेन, ये रुपेन हरे। मोरे, मोरे बैला, गाड़ा बैला हरे, हरी हरी चलत हे ना, मी हरा हूँ, जाने? आज मिला तो तुम्हाला, देख लो। थ्री, शॉर्ट में डालना रहिस ना, मजा आ जाता। डालू ना। तो मोनिका, कैसे लगिस मोर से मिल के? अब्बड़ बने लागिस। वाह। अब देखो एखर मन के डांस ला। थोड़ा कुछ बोल दे, फिर मैं बोलूँ। तो संगवारी हो, हमर एल्बम भी कंप्लीट हो गए, व्लॉग भी कंप्लीट हो गए, सब कंप्लीट हो गए। अब जाबो हमन ह घर। पैक अप, टाटा, तो फिर बताओ, हमर गाना कैसे लगिस? मतलब गाना आए के एक दो दिन बाद आप मन ला पूरा वीडियो भी मिल जाही हमर व्लॉग ह। तो आप मन ला गाना कैसे लगिस, कमेंट करके बताओ। अउ मतलब मया दुलार दो और हमर चैनल ला खूब आगे बढ़ाए। संगवारी हो, अब व्लॉग होने वाला एंड, काबर की मोर मोबाइल के बैटरी हो चुके पूरा, पूरा, पूरा एकदम डेड हो गए हैं और हमन के एनर्जी भी पूरा डेड हो चुके हैं। तो अब हमन जाने वाला हन घर। और भाई जो प्रोजेक्ट आज शूट करे ना, वो बहुत जल्द आप मन ला दिख जी यूट्यूब में, ओकर लिंक वगैरह मन तो डालबे करही, तब फिर आप मन देखू। तो अभी बर बाय बाय टाटा, और बैटरी भी हो गई लो। तो अब जात हन हमन घर, तो रास्ता के वगैरह व्लॉग नहीं दिखा पाबो हमन, डायरेक्ट घर जाबो, घर में तुम्हारा लास्ट क्लिप दिखा देबो। Bye bye. Follow कर लू रुपेन भाई ला। हाँ, मैं रुपेन हरो, मोरे गाड़ा पहिला हदीद हदीद करथे, मी हरो, मी। चुप, संगवारी हो, दीदी मोर निक नेम रखे टीना। टीना। एकदम प्यार से। कभू कभू देख के टप्पर असन भी लगथे। अरे, आप मन ले भी पसंद आही ते कमेंट में टीना जरूर कहिहो। ये तो रुपेन हरे। अगर आप मन ला नहीं पता होही ना गाड़ा बैला वाला रुपेन के बारे में, तो देख लो, यही हरे मोर भाई। हद, हद, हदी, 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 मी हरा, मी हरा। तो एक घाव बाय कहो, चलो सब कोई टाटा बाय।